बोल रे फदामा। तोर अटेलही बोली कभो नहीं जाए ना। तोर बहिनी मन हवे त उसर पुसर के खात होबे, तेकर सेती तोर अटेलही बोली जाए नहीं। मइके चल दे हस, तोर साले ला सुनई कभू नहीं गिस गा। का होगे, काबर फोन लगात तेला बता यार ते ह। त कइसे रंग रंग के गोठियात हस, वइसना नहीं गोठियाए मोर भोंदरू। हाँ, मइके ये त बड़ा मजा आथे, भोंदरू सोंदरू सबो कहि देबे, है नी? त लेड़गा कहाँ त बने लागी, लेड़गा किथों त बने लागथे, है नी? खस मुट्टा मुँह के नहीं त हूँ। अउ रख चल। चल चूल्हा में आगी ला सुलगाहूँ जी, फेर कुकर में दार ला मढ़ाहूँ जी। चल चूल्हा में आगी ला सुलगाहूँ जी, फेर कुकर में दार ला मढ़ाहूँ जी। कहाँ रख दे हवस तैं हा गंजी ला, मैं भात ला बसाहूँ का में जी। हाँ, कहाँ रख दे हवस तैं हा गंजी ला, मैं भात ला पसाहूँ का में जी। हेलो। हेलो। खाए पिए हस त नहीं खाए पिए हस? तो गड़ौना लुरहू सन घूमत हस एती तेती। आलू, बरी, खोइला, कांदा कोनो मेर रखे हस? पटौहा कते में रखे तेला भर बता दे। अरे पटौहा में तो वही खोद नहीं सकत। आलू बरी रांधो या फिर रांधो चना जरी, आलू बरी रांधो या फिर रांधो चना जरी, मन ला मोर भाथे भैया अमसुरहा कढ़ी जी। का साग रांधव मैं हा गा, बता दो कोई, का साग रांधव मैं हा ना, बता दो कोई, का साग रांधव मैं हा ना। हेलो, अब का होगे? मैं जानत हूँ बही कि मैं तोर लिए का मायने रखथों। अरे मही तो एक झन तोर पति परमेश्वर हूँ, मैं तोर दिल के कुरिया म महीच रथों। त ते अतेक मोर सुरता करेस ना, त महू ल ना, वो तोर नानचन सुरता ह ना, मोर दिल में ना खटाक के क्लिक करिस, अउ ना तोल याद करे हूँ। अउ का किथों, सुन ना। तिहार वो नहीं जो हमें जुदा कर दे, तिहार वो नहीं जो हमें जुदा कर दे, तिहार तो वो है जो मुझे तुम्हारा खुदा कर दे। वहाँ तुम बना रही हो ठेठरी खुरमी अइरसा, वहाँ तुम बना रही हो ठेठरी खुरमी अइरसा, और यहाँ तेरे बिन मन मेरा तरसा, मन मेरा तरसा। तोर बिना घर मोर गरू हो गे हे, के तोर बिना घर मोर गरू हो गे हे, अउ करू भात ल त छोड़ वो, इहाँ पानी घलो करू हो गे हे, पानी घलो करू हो गे हे। तीजा कहूँ जाना रिहिस ता राखी ले आए काबर, राखी ले आए ता फिर मन ला बनाए काबर। तीजा कहूँ जाना रिहिस ता राखी ले आए काबर, राखी ले आए ता फिर मन ला बनाए काबर। कपड़ा ला धोहूँ कइसे यार, कोन हा बनाही भात साग? ए गोरी, कपड़ा ला धोहूँ कइसे यार, कोन हा बनाही भात साग? बता न रे, कोन हा बनाही भात साग? ए गोरी, कोन हा बनाही भात साग? संगवारी हो, आप भी फ्री बैठे हो और नॉर्मल गेम खेलते हो, तो आप मन भी रमी नोबेल खेल के प्रतिदिन 500 रुपए से 2000 रुपए तक कमा सकते हो आसानी से। महू कमाहूं, देखो, आप देख सकते हो, महू पिछले कई महीनों से कमात हूँ। आप भी रमी नोबेल खेल के पैसा कमा सकते हो। एमे साइन अप करने पर आप मन ला मिलही 41 रुपए, जेमे आप गेम खेल सकते हो। इसमें आप रुपया डिपॉजिट भी कर सकते हो और ये मैं हा 500 रुपया डिपॉजिट करे हूँ। मैं आप मन ला ट्रिक बताहूँ, जेमे आप आसानी से 2000 रुपए तक के कमा सकते हो। अरे ये दे मैं हा स्टार्ट करे गेम ड्रैगन वर्सेस टाइगर, ये मोर फेवरेट गेम हरे। एमा तीन गुना प्रेडिक्शन के ट्रिक बताहूँ, जैसे कि ये दे मैं हा 10 रुपया हार गए, अब 30 रुपया लगाहूँ और एमा तीन गुना इन्वेस्टमेंट ट्रिक से मोर पैसा जो लॉस है रिकवर कर लूँ। अब मैं दोबारा 10 रुपया लगाहूँ, अरे हार गए यार, कोई बात नहीं, अब मैं तीन गुना प्रेडिक्शन ट्रिक यूज करहूँ और देख एमा कैसे ट्रिक से मोर लॉस जो होय तेन ह रिकवर हो जी और दोबारा जीत गए हूँ। आप मन ये ट्रिक यूज करके आप मन पैसा जीत सकते हो। तो संगवारी हो, मैं 10 मिनट खेले हूँ और 600 रुपया कमा ले हूँ। तो देखो मोर टोटल रिकवर हो चुके हे, बतात हूँ आप मन ला, 1101 रुपया हो चुके हे। तो आप मन भी विड्रॉ कर सकते हो। जो विड्रॉ रहिस ना तेन ह, ये देखो मोर पैसा भी आ गे। तो आप मन भी यहाँ आसानी से विड्रॉ कर सकते हो अपन बैंक खाता में। तो लिंक डिस्क्रिप्शन में दिए हुए, जाओ और रमी नोबेल ला डाउनलोड करो। ले आवत हूँ जल्दी, ठीक है। घर घुसरी खा खा के हो गए धामर घुसरी, घर घुसरी। चंदा रे, ए चंदा, तोर बिना रहा नहीं। मैं थूकता हूँ तेरी सूरत पे। अरे मइके गे रहे त मइके में जाके लटक गे रहे, मइके कितना साध रहिस हे, त ऊंचे चिपक गे रहे रे। त तिही नहीं आय ते लेगे बर, अतेक मया पीरित वाले रहेस ते। तोला मैं लेगे रहूं, अपन साथ बर गे रहे तीजा ला, अउ यहाँ का तोर पितर नहाकती आ गे, अउ तभो तोर दर्शन ही नहीं होत हे। साले पितर मन के सब पितर मन सब दर्शन दे दिस, लेकिन तोर दर्शन दुर्लभ हो गे भाई। ओ गाड़ी का देखे बर ले हस, ओ लपरहा लुरुल घुमाए बर ले हस का गाड़ी ला? गाड़ी में नहीं आ सकते? जब ले ते मइके गे हस ना रे, तब ले मोर गाड़ी पंचर मारे हे, अउ जे दिन ले ते मोर जिंदगी में आस ना, साले मोर जिंदगी पंचर हो गे हे। बड़ा दानवीर बनत हस, दे हो बे अपन गाड़ी लंगुरवा मन ला। अरे सबसे बड़े दानवीर तो तोर बाबू हे रे। चल साले तोर कस बला ल मोर मुड़ी में ढील दिस। का के? कुछु नहीं, कुछु नहीं। अब्बड़ दिन में आहा, मया पीरित के गोठ गोठियाल छोड़ के मोर से लड़त हस। जा तोर से नहीं गोठियाव मैं। अरे परेतिन बक के यार पूरा, बिल्कुल बेअक्कल हे, दिमाग नाम के चीज नहीं हे। घर घुसरी, खा खा के हो गए धामर धुसरी। वाह रे फदामा, अकेला बैठे हस। रुक, अभी तोर काम करवात हूँ मैं। पानी ला तो। ये ले। पानी कितना गंदा है, दूसरा पानी ला। और चाल में आगी लगे रे भाई। दूसरा पानी ला जा। दे। ले ठीक है दाई बाई। शिल्पा के देख। ये ले। का पानी लास? दूध वाले गिलास में पानी लास ते, हैं? पूरा दूध ही दूध है ना, दूसरा गिलास में ला, चल जा। का पानी लास हे, दूसरा गिलास में ला, चल जा। ये ले बने पी। मोर गोल्लर प्रसाद। कैसे साले पानी बिस्सर बिस्सर आवत हे? सेप्टिक के पानी त हे। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। भात ला तो। ये ले, खा। ये कोई भात हे? हैं? दूसरा ला, माछी पर गे दार में, चल जा। ए ले जी भात। वाह रे भैंसी, मैं का तोला गोल्लर दिखथों, तें मोला कांदी पैरा खवात हस। जब ले मैं मइके ले आहूं, तब ले देखत हूं, एला ला, ओला ला, 10 घाव नखरा मार, बहुत नखरा हो गे, अब खा इला। अच्छा, त इही ला बे। हाँ, मोर बछरू खा। अरे डौकी, डर मोर से डर, मोर क्रोधित मत कर, बतात हूँ। अगर मैं कोनो महिषासुर बन गया ना, त तोला निपटा दूँ, बतात हूँ मैं, हाँ। तैं कुछ नहीं कर सकस, सेंधवा काड़ी। वाह रे गोलिंदा भांटा, तोला ना मैं का करूँ, कैसे करूँ हो गे रे, मैं तोला छोड़ों नहीं, बता देथों मैं। जब से ते आए नहीं हस मइके, तब से मोर मुड़ी में चढ़ के नाचत हस ते, नाचत हस, परेतिन हो गए, परेतिन ते, हाँ। परेतिन, मैं तो अभी एकदम व्हाट्सएप में फोटो खींच के स्टेटस में डाले। हाँ, आजकल के डौकी मन ही व्हाट्सएप इंस्टा देख के बिगड़ गए हैं, तहूँ इसने बिगड़त हस। त काबर दे हस, तिही छत दे हस मोबाइल, मार फोटो खींच दे वो, एले हीरोइन। फोटो खींच दे कि नहीं दे हो, मार तोला मोर संग जब दुरिहा जाबे त गोठियाबे कि दे रहे हो, अउ तैं का वो पड़ोसिन के चक्कर में आके मोला ये फोन चाहिए, मोला वो फोन चाहिए, मोला स्मार्टफोन चाहिए। अरे मोर दिमाग ला खराब मत कर, बतात हूँ मैं तोला। मोला उंगली उंगली मत दिखा, सेंधवा काड़ी। भाई, जंग जारी रखो, ले मैं कोनो नहीं बताऊं। सही में जी, हमन ए का कुकरू बिल्ली टाइप के फालतू फालतू झगरा होवत हन। हमन ला बने बने रहना चाहिए ना। तिही ताज लइका बुद्धि, कब तो लइका बुद्धि जाही तिही जानबे। तिही लड़थस, हमू गुस्सा में लड़ देथन। मोला माफ कर दे जी, मैं तोर सन अच्छा बने रहूं कथों जी, लेकिन ऐसे का कर डरों, मोला समझ नहीं आय। मैं हा तोर ले एक कदम अच्छा हूँ कि ना, मैं लड़ पड़थों भाई, लेकिन मोला ये गलत है कि मैं तोर ले एक कदम रहूं। मोला ये सोचना चाहिए कि हमन दोनों अगर एक रबो, तबे हमर परिवार चलही। ये मैं भुला गे रहे हूँ। सही बात, तब तो हस ना पति नंबर 1। ले, तभी नवरात्रि अवैया है, मैं तो जरूर ना डोंगरगढ़ लेगहूँ घुमाए बर। हाँ, जय माता दी। जय माता दी, जय जोहार। जय जोहार।